लागिल न हरि मन कहिनी पुरबावा न जई ये पिया हाथ कवनो के कुछ न खई ये पिया आई के हाथ खा ले बोले कौनो जदुआ चलो से बंगली निया रे बंगली निया आई खूब जादू चला बोले हर चीज तो बदली खिया के का हो गए दुकान पर केला लुटलस रे बंगली लिया 60 रुपया किन के लिए भाई लुटले नहीं थी जनला काय कौन कौन लुटे जाई लुटती नहीं हो हमको लूट लियो पूरा मोबाइल पड़ी मुट्टा का बैग खा खाइबे न कर अच्छा ये बतावा केला खा लेला आदमी से तुम लोग को दांतवा चुक होता है ना एकदम चुक चुक सबके ना होला हमरे बा देखला पाजल बा चमकदार बा इसने करती हो दबा के नहीं दबा दबा के काट रही है खा लो केला नहीं खवाते